झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। ज्वजलपा, जि रुपेन श्रेष्ठ थक्वामी, जि छम्ह कलाकार, नाप नाप म्ये हालीमि नं खः। थौंकन्हय् जि समय बजि ज्याझ्वलय् बिजी जुयाच्वना। नाप नाप झी नेपालभाषा संकिपा 101 या नं प्रमोसनया लागि चाहिँ उकी नं सनाच्वनागु दु। अले वया लिपा चाहिँ न्हूपनि म्ये छपु नं हालेत ट्राई यानाच्वनागु दु। आः उकिपति चाहिँ दक्व वर्डिङ त दक्व शब्द दक्व जुइ धुंकल। एरेन्ज नं बच्छि सिल, बच्छि बाकि दनि, सायद मेगु हप्ता चाहिँ दक्व चाहिँ फाइनल जुइ। थ्व मुसु मुसु न्हिला धाःगु म्ये चाहिँ छगू कमेडी बेसयागुपति म्ये खः। पहिले जिं थ्व अथे म्ये लय् तयाबलय् व शब्द च्वयाबलय् चाहिँ कमेडी हिसाबं च्वयागु मखु। थःगु सः चाहिँ माइकय् चाहिँ न्यनीबलय् चाहिँ अडियो उकी चाहिँ साउन्ड गय् जुइ धयाः चाहिँ एकदमै न्यने मास्ति वःगु जुलिं छकः चाहिँ ट्राई चाहिँ यानागु खः। तर आः उकिपति जुजु जुजु लिपा आः पासापिं नाप सल्लाह जूबलय् चाहिँ कमेडी बेसयापति चाहिँ म्ये जुल। एकदमै सोचेनु अनुसार चाहिँ गुलि नं थ्व म्ये चाहिँ स्वयादिल सकलमि भाजु म्येजुपिन्सं। दक्वसिनं एकदमै जस यय्कादिल, न्ह्याथाय् नं वंसां थ्व म्येया बारे चाहिँ बयान चाहिँ स्पेसल मस्तय्सं हे यक्व यक्व जितः न्ह्याथाय् वंसां चाहिँ मुसु मुसु, मुसु मुसु धयाः चाहिँ हाय्काच्वनी मस्तय्सं। जस बांला। थुकिपति भिजुअल कन्सेप्ट नं जिं आफै यानागु खः। थुकिपति पिस पिसत चाहिँ गय् यानाः यायेगु ले धइगु हिसाबं चाहिँ जिं चाहिँ व च्वयाः चाहिँ जिं उकी टेबल वर्किङ यानाः हे जिं थुकी चाहिँ भिजुअलाइजेसन यानागु खः। यक्व हे पाः। द चाहिँ फिल्मय् एक्टिङ यायेगु चाहिँ सिके अःपुत, तर म्ये हाले चाहिँ सिके थाकु, सिके थाकु। आः उकी गुलि नं आः चाहिँ गबलें गबलें व नोट चाहिँ उकी चाहिँ थःगु स्वर चाहिँ लगे मजू, बेसुरी बेसुरी वंच्वनी। व बेसुरी स्वर चाहिँ, स्वर हेर चाहिँ, नोट हेर चाहिँ एकदमै जिं मेहनत याये माल, उकिया लागि द सिके थाकु चाल। ट्रेनिङ ला खास ला जिं ट्रेनिङ ला मकया, तर न्हापा चाहिँ छगू पासापिनि संगति चाहिँ गिटार थाना चाहिँ यो टाकटुक म्ये हाले चाहिँ न्हापा चाहिँ याना। तर बिचय् चाहिँ यक्व ग्याप जुल। तर यक्व समय बाद चाहिँ जिं छकः हानं छकः ट्राई चाहिँ यानागु का। थुलि जक याना चाहिँ झीसं गाये मगाः, थुकी चाहिँ एकदमै अझ संगीत सम्बन्धी चाहिँ हरेक कुरा चाहिँ झीसं चाहिँ सय्केमाः आवश्यक दु। जिं नं चाहिँ एकदमै सय्के माःथें चाहिँ जिं फिल यानागु दु। आर्थिक रूपं स्वयेगु खःसा भचा थाकु। छाय्धाःसा झी गुलि नं कमर्सियल रूपं वनेमाःगु खः, झी उलि वने मफयाच्वन। भचा थाकु, टाइम लगे जुइच्वनी। एक त झी आः नेवाःतय्सं छु यानाच्वंगु खः ले? गुम्हेसिं आः चाहिँ संकिपा दय्काच्वंगु दइ, गुम्हेसिं चाहिँ बांलाक बांलाक चाहिँ म्ये हालाच्वंगु दइ। झीसं वय्कःपिन्त चाहिँ प्रोत्साहन याये फयेमाल झीसं। उत्साह चाहिँ झीसं चाहिँ सरसल्लाह बीमाल, वय्कःपिन्त चाहिँ प्रोत्साहन बीमाल। अले फिल्म दय्कीपिन्सं, संकिपा दय्कीपिन्सं बांलाक दय्कल धाःसा चाहिँ जस झी नेपालभाषी संकिपा चाहिँ एकदमै चले जुइ थें च्वं। झीसं आः क्वान्टिटी जक झीसं बढे याना मगासे क्वालिटी नं झीसं विशेष ध्यान बीमाल थें जितः लगे जुइ। उकिया लागि चाहिँ हथाय् हथाय् च्वना मचासे एकदम उकिपट्टि शब्दनिसें कयाः चाहिँ हालीपिन्सं नं निसें एरेन्ज काःसां निसें गुलि नं उकी चाहिँ सम्बन्धित व्यक्तित मनूत दइ। इमिसं चाहिँ एकदमै मेहनत यानाः चाहिँ उकी अडियो साउन्ड पिकया ढंग, अले उकी भिजुअलाइजेसन लागि चाहिँ बांबांलाःपट्टि कन्सेप्ट हयाः, बांबांलाःपट्टि चाहिँ उकी कथावस्तु तयार यानाः चाहिँ भिजुअल दय्कल धाःसा चाहिँ जस एकदमै बांलाइ थें च्वं जिगु विचार। अथवा संगीत क्षेत्रय् वयेगु खःसा चाहिँ जिं फिल यानागु अनुसार चाहिँ थुकी चाहिँ भतिचा बेसिक कोर्स चाहिँ यानि नलेज दय्का वःसा एकदमै बांलाइ। छाय्धाःसा थौंकन्हय् चाहिँ झी प्रोग्रामत हरेक थासय् जुयाच्वंगु दु। अले थःगु व पर्फर्मेन्स नं यायेत नं अःपुइ। उकी जुयाः चाहिँ थ्व क्षेत्रय् वये न्ह्यः चाहिँ केही 6 महिना, 1 वर्ष, यानि 2 वर्ष थःम्हेस्यां छेँय् मेहनत नं यायेमाल। उकिया लागि चाहिँ छुं नं अयो सांगीतिक क्लासय् वनाः चाहिँ जोइन याना वः खःसा चाहिँ एकदमै अःपुइ थःत। जितः चाहिँ दीपक बज्राचार्य एकदमै जितः यःम्ह परि गायक खः। उकी परि जुन प्रतिभा खः, उकी जुन ट्यालेन्ट खः, जि उकी प्रति चाहिँ एकदमै इन्स्पायर चाहिँ जू। खास चाहिँ जि थ्व हे व्यक्ति धयाः जि प्रेरणा चाहिँ जिके चाहिँ मरु। तर जि थुकी चाहिँ आफै हे कोसिस यानाः चाहिँ न्ह्यःने चाहिँ थःगु पलाः न्ह्याकूगु खः। उकी अलावा झी संगीत बाहेक व झी थ्व कलाकार बाहेक चाहिँ जि थःगु परि टिचर परि छगू बिजनेस नं यानाच्वनागु दु। अले उकी टाइम मिले यानाः जि थुकी म्ये नं हाले परि नं ट्राई यानाच्वनागु दु। प्लस अले जि थुकी थःगु परि एक्टिङ यायेगु परि चाहिँ जुन अले क्षेत्र खः, उकी नं जि मिले यानाः टाइम बियाच्वनागु दु। जि भी छम्ह कलाकार खः। नापनापं कलाकार धइपिं झी थ्व देशया परि चाहिँ, देय्‌या परि चाहिँ तिसा नं खः। अथे जुयाः जिमि कलाकारतय्‌सं न्ह्याबलें माया मतिना यानादिसँ। छिकपिन्सं गुलि नं झी नेवाः प्रोग्राम जुइ, नेवाः संकिपाया परि चाहिँ च्यारिटी शो जुइ, व च्यारिटी शोलय् व चाहिँ कार्यक्रमय् छिकपिन्सं ब्वति कयादिसँ, झी नेवाः कलाकारतय्‌सं माया यानादिसँ, मतिना यानादिसँ, हौसला बियादिसँ। जिमि कलाकार लागि धयागु हे छिकपिनिगु आशीर्वाद खः। अथे जुया झी नेवाः कलाकारतय् प्रोग्राम धयागु हे झी नेवाःतय्‌सं हे स्वयेगु खः। अथे जुया झी नेवाः सांगीतिक क्षेत्रय् व झी नेवाः कलाकार क्षेत्रय् छिकपिनिगु हे माया मतिना व हौसला जिपिं थाहां वनीगु खः। जिमित न्ह्याबलें हौसला बियादिसँ। गन नं झी नेवाः प्रोग्राम जुइ, अन प्रोग्रामय् चाहिँ छिकपिं झायादिसँ। उकिया लागि चाहिँ जिं यक्व यक्व दुने नुगलंनिसें इनाप यानाच्वना। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। जितः छम्ह कलाकार रूपं छिसं जुन सःता चाहिँ थन थ्यंक सःता चाहिँ जुन जिगु मनय् च्वंगु खँ प्वंके दत, उकिया लागि जि यक्व यक्व चाहिँ लय्‌ताः। हाकनं छकः छिकपिन्त नाप नाप थ्व झी टिभी परिवारयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना।